अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना लिहाज़ा वमा कुन्ना लिनहतदिया लौला अन हदानल्लाह। अम्मा बाद। दर्स छे वनकस कुरानुक यथ मज तदब्बुर और तफक्कुर के गोश वुचान। तो हम पहुँचे सूरतुल बकरा आयत नंबर 62। आज वो इंशाअल्लाह आयत नंबर 62 पे आयत नंबर 59 तक। अल्लाह ताला फरमान यमन आयत बैनातन अंदर अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम इन्नल्लज़ीना आमनु बेशक तिम यमो ईमान ओन वल्लज़ीना हादू और तिम यम जन यहूद वन नसारा या नसारा वस्साबिईन या साबिईन मन आमन बिल्लाहि युस तीमो अंदर अल्लाह ताला पे ईमान थवान वल यौमिल आखिर और आखिरत के दोस पे ईमान थवान वामिल सालिहा पत कर सालिह अमाल फलहुम अजरुहुम इंद रब्बिहिम तुंद अजर छु अल्लाह ताला निश वला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून नासन तिमन का कुन किस्म का खौफ और नासन तिम गमगीन। इस में साबिईन लफ्ज़ ना बन कन वन इंशाअल्लाह ये साबिईन क्या गो वइज़ अखज़ना मीसाक़कुम और यम सातन यमन अहद रुट एग्रीमेंट कोर पख्त अहद वरफ़अना फ़ौक़कुम तूर और यमन पे कन थो तूर पहाड़ी खुज़ू मा आतैनाकुम वन यमन के रटो तुम यह बिकुव्वतिन मजबूती सान वस्कुरु मा फ़ीहि और यथ अंदर तमिक करियो तज़किर लअल्लकुम तत्तकून ताकि तुम बनो अल्लाह ताला खोचन वल। यानी वाद यह चीज़ कि तुम करो तौरातस पे अमल यह बनी इसराइलन खिताब तौरातस पे करो तुम अमल वगैरह। सुम्म तवल्लैतुम मिन बअदि ज़ालिक लेकिन अम पतन गई यम फिर बे यम रूद पन्निस एग्रीमेंटस पे पन्निस वादस पे कह फलौला फ़ज़लुल्लाहि अलैकुम वरहमतुहु अगर नहीं अल्लाह ताला सुन फजल तो रहमत हा लकुंतुम मिनल खासिरीन तेल तुम सारी खसार जद नुकसान वाल। वलक़द अलिमतुमुल्लज़ीना अअतदौ मिनकुम फ़िस्सब्त और तय मालूम कि यम जन तह अंदर हफ्त किस बारस में ज्यादती करन वाले असहाबी सब्त फ़क़ुलना लहुम कूनू क़िरदतन ख़ासिईन वन तिमन बनो बदतरीन पंज ठीक रुसवा गसन वल पंज फ़जअलनाहा नकालन लिमा बैन यदैहि वमा खल्फहा व मौइज़तन लिलमुत्तक़ीन। आप सूरह बकरा निकालें तो शायद क्या मुराद नकालन। वइज़ क़ाल मूसा लिक़ौमी और यम सातन मूसा अलैहिस्सलाम वन पन्निस कौमस इन्नल्लाह यअमुरुकुम अन तज़बहू बकरा बेशक तुम करो अ गाव ज़बह क़ालू अतत्तखिज़ुना हुज़ुवा यमो दोपुस क्या तुम छुआ अस सतन ठट्ठ करान मजाक करान क़ाल अऊज़ु बिल्लाहि अन अकून मिनल जाहिलीन मूसा अलैहिस्सलाम दोपुक बस अल्लाह ताला सुन पनाहस मज यमान रब सुन पनाह तलब करान कि बह क्या बन जहिलो अंदर। क़ालू उदउ लना रब्बक युबय्यिन लना मा हिय अम पत कोर यमो बे एतराज़ सवाल अस वन तो यह गाव किस गछ आसनि क़ाल इन्नहु यक़ूलु इन्नहा बक़रा मूसा अलैहिस्सलाम दितुक जवाब अल्लाह ताला छु वनान कि गाव गछ आसनि ला फ़ारिज़ुन वला बिकर न गछ आसनि बड़ न गछ आसनि जवान यानी लकट बल्कि अवानुम बैन ज़ालिक गछ आसनि यमन दोन दरमियान। फ़फ़अलू मा तुअमरून करियो मै यमिक हुकुम आवो तय क़ालू उदउ लना रब्बक युबय्यिन लना मा लौनुहा अम पत कोर बे एतराज़ इब्रा क़ालू उदउ लना रब्बक युबय्यिन लना मा लौनुहा अम पत कोर बे एतराज़ कि अस वन तो अम सुन रंग क्या गछ आसुन क़ाल इन्नहु यक़ूलु इन्नहा बक़रा मूसा अलैहिस्सलाम दितुक जवाब रब छु दपान अम सुन रंग गछ आसुन सफ़रा लिदुर फ़ाक़िउन लौनुहा तसुरुन नाज़िरीन यह गछ आसुन त्युथ रंग यह गछ वुचन वलिस खुश करुन। यस वो आयत बैना है ना फ़जअलनाहा नकालन लिमा बैन यदैहा वमा खल्फहा यानी अस हसा बन पत यम जन तम विजन प्लस अम पतन यन वल तिहंद खतर बन नसीहा इबरत ठीक व मौइज़तन लिलमुत्तक़ीन और परहेज़गारन हिंद खतर नसीहत। सबसे पहले हम देखेंगे माआनियल कलिमात
अथ मज आए कह कलमह तो तिमन हुंद माना क्या नंबर 1 वस्साबईन यम कम गई कहते कि कौमुन ये ऐसा कौम था बाकून अला फितरतिहिम यम जन पन्निस फितरतस पे यमन ओस नह मजहब वला दीन लहुम यत्तबिऊन यमन ओस नह कह दीन यम पैरवी करान लेकिन बाज मुफस्सिरीन छु कोरमु जिक्र एक्चुअली यम हसा तिम बनी इसराइलो अंदर यम ईमानस पे यमो कोर शिरिक वगैरह यमो कोर बिगाड़ तो बहरहाल मुफस्सिरीन हिंद हु कौल निमो या यह कौल मगर उस ये मामले की इब्तिदाई तौर से फितरतस पे ठीक लेकिन उसके बाद इनमें भी बिगाड़ हुआ। अब यहाँ पे शर्त रखी गई यहूद असिन नसारा असिन साबईन असिन गर तो कुन मजहबुक असिन यूत काल से ईमान अन रब्बस ईमान अन आखरतस और अगर वह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दौरस मज ओसी तेल जरूरी पैगम्बर सबस पे ईमान अन ठीक अगर अम ब्रोट ओस तेल गई वाकई शरीयत यानी तौहीदस पे मबनी बे रब्बस पे ईमान आखरतस पे ईमान तेल कामयाबी। फारिज कस गाव गई कहते कि मुसिन्नतुन हरिमतुन यस बड़ आस फारिज कस वनान यस बड़ आस बे कमजोर लागर अमिस वनान अख यप बड़ गाव बे लागर कमजोर। बिक्र बिक्र कमिस वनान सगीरतुन फतीयतुन यस लकट आस मगर आस जवान ठीक लक्चे लेकिन यथ वनो सह ताकतस मज जवानी मज। अवानुन अवान कम गई मुतवस्सिततुन बैनल मुसिन्न व सगीरा यानी यस बड़ और बे अमिस लक्चु उम्र हिंदिस दरमियान आस ठीक वन वन अमी गाय हुंद हुकुम करने यानी न गई बड़ आस न गई लकट आस सो गई दरमियानस मज। फाक़ शदीद सफरा यानी पूरा गई लिदर कर ठीक और पत गई खुश कर क्योंकि आप देखते हैं कि जन ये लिदर कलर है ना यम साथ ये पूरा तो बड़ा अट्रैक्टिव होता है देखने में। अल अमलु बिल आयात यमन आयत बैनातन पे कि हेको प्रैक्टिकली अमल कर कहते कि उखरुज अल यौमा आज नियर घर से आप निकले इला अमालिक दीनिया व दुनियाविया यम तो दुनियावी काम करान या दीनी काम करान मगर मुबक्किरन सुबह सवेरे अवल वक्त में आप जब दिन की शुरुआत होगी उस दिन की शुरुआत में आप दुनियावी उमूर या दीनी उमूर के लिए निकले। वह अवल अन तकून अक्सर जिदिया मगर अथ अंदर कर ज़बरदस्त मेहनत चाहे आपने दुनियावी काम करना उसमें भी मेहनत आप करेंगे चाहे आप दीनी काम के लिए नहीं कर रहे उसमें भी क्या करेंगे मेहनत। व आला हिम्मतन और बेगन अजीमुल हिम्मा आला हिम्मत वल सुम्म तअम्मल पत कर गौर कंसंट्रेट कत पे अल फर्क फिन नताइज च माजियस मज ये सात यह मेहनत सान कशमकश सान स्ट्रगल सान कम कर और ये वनकस वह हालस मज बड़ मेहनत सान स्ट्रगल करान कोशिश करान फिर आप देखिए दोनों के नताइज कैसे निकलेंगे। बात समझ में आई यानी ओताम गफलतस मज ठीक और अब आप बेदार हुए अब आपने कोई ऐसा काम किया वो आप सुबह सवेरे भी निकले मेहनत भी की उस काम में पता तुझे नतीज लाजमी सोचने की बात है। सो गो खुजू मा आतैनाकुम बिकुव्वा ये वना ना वन बनी इसराइल रटियो यानी तौरात मजन बड़ मजबूती सान वस्कुरु मा फीहि और ये क्या तथ मज तमिक करियो तज़किर लअल्लकुम तत्तकून ताकि तुम बनी अल्लाह ताला खोचन वल। नंबर 2 अर्सिल रिसालतन सोज खत लिमन हौलक यम चे अंद पी नज़दीकी रिश्तेदार दोस्त यार तज़क्कर फीहि अन्नल मासी पत वन तिमन समझाओ दपस यह मासी यह बित्तहायुल हील कर अक्सरु जलबन लिसखतिल्लाह मिन मासियति बिलताय यह ज्यादा आसान अल्लाह ताला सिंद नाराजगी हुंद बयस तम खोतन यथ मन हील यह करने माने आ समझ अगर अख नफर गुनाह करान मगर यह गुनाहस मज हीलबाजी करान ब्याख नफर तह गुनाह करान लेकिन यह हीलबाजी करान दयो मज कम सुंद गुनाह सख्त यम हील कोर हील समझ बह समझा कशर एग्जाम्पल नफर अख दारान पोस अकिस वन अमिस दुहै वगराई ना ये वह वगराय अमिस पे दुहै वन वह क्या वन वह यपर मुसलमान अपुज तमिस बसान अपुज पज वन वह तुत क्या बहाना कर वन नचि दपस यी सह दप सह गो सवार कत पे खोतमुत तकियस शांत गदिस पे खोतमुत अमिस क्या वोनमुत यह गो सवार या इत पे क्या द्राल करान ये तम गव सौदा कर वल हुदित करो पत गसान कोतत कुलिस निश कुलिस मूल बेहवान तथ पे पत हवान कसन दपान रब सुंद कसम बहुत मूलस पे
हमें आसान मुराद कुस मूल कुलिक मूल युस अमिस बिचारस हेन सह क्या समझान मूल माने गो पन्निस बेसिकस पे मे जुन अत नफा वफा यम गई हील कर यह खतरनाक ब्याक नफर करान तह गुना मगर सह हीलबाजी करान आव समझ खतरनाक मसले यानी हील कर पन्न पान खतर कह चीज़ हलाल कर सह मामला। अच्छा सह गो वलक़द अलिमतुमुल्लज़ीना अतदौ मिनकुम फि सब्र सह कोर ना असाबि सब्तन यमन क्या वनो रबन ए बटवार वालन क्या वनो रबन गाड़ रटो न या बटवार दह मास रटने यमो क्या कर यमो थ जुमा दी तम होज खनित पता तम गाड़ खचान बटवार दह होकुन यम आराम सान यमन थप दिवान कसमस ओस वारे वह अस मा रट जुमा दह कहें। अच्छा त्रेम क्या करो तुम अरसिल रिसालतन दपान तू सोजक पैगाम तदक्किर तथ मज क्या करक अलमुज्तमा पन्नी सोसाइटी करक यह नसीहत दपक कि बिइल्मिल्लाहि सुब्हाना बिल फर्क बैन तक़वा अल काज़िबा व तक़वा असादिका तक़वा ज़ किस्म आ गो अपुज तक़वा ब्या गो पोज तक़वा हाँ आ गई सो दीनदारी हावन खतर आसान ब्या गई हकीकी दीनदार ठीक आ गो कथन मज वन मे हूँ दीनदार मे हूँ इबादत गुजार मे हूँ अल्लाह ताला खोतन वोल ब्या गो हकीकी तौर यह जन आसान तक़वा शार ठीक लिहाजा अपुज तक़वा तसान अपुज दीनदारी तसान पोज दीनदारी लेकिन ज़ पैगाम सत वाज अपुज तक़वा क्या गो तो पोज तक़वा ठीक सह पे कर वाज अमलन प्रैक्टिकल कथों सत न कह कथों सत गुतल वन बहुत दीनदार मे दीनदारी मज पे फर्क कह लेकिन मामल दीनदारी सह यम सो अमलो तल फिक्र तर यम सत बुथिस पे आखरत याद पे आवा सह समझ तमिस गई हकीकी तक़वा शार गो सही। अच्छा अतवजीहात यमन आयतन मज क्या रहनमई मिलान कुरान मजीद कस रहनमई करान नंबर अख रहनमई अलल मुस्लिम अकिस मुसलमानस पे लाजिम अन यतमस्सक बिदीनिही बिकुव्वतिन पन्निस दीनस पे रोज बड़ मजबूती सान या यह रटि दीन क्या मजबूती सान यम दीनी अहकाम अवामिर या मनहियात हराम करदा उमूर तो उन पे जो अवामिर है उन पे ज़बरदस्त मेहनत कश होगा और उन पे वो क्या कहते हैं उस पर अमल पैरा होगा और जो मनहियात मुहर्रमात हराम करदा उमूर उनसे बचेगा। व अल्ला यकून सरीउ तनाजुल अन शैइन मिन्हु अमामल अहदास वल मसा यह बड़ नक़्त अगर आपकी ज़िंदगी में कितने भी उतार चढ़ाव आए इन चाहे दीनदारी पे फर्क पे ज़िंदगी मज इन मुसीबत ज़िंदगी मज इन परेशानी ज़िंदगी मज इन तकालीफ ज़िंदगी मज बासक पन पन आइसोलेट कुन सात चे बासी मे बह त्रोवुस सारी दुनिया मे वह कहीं तो सपोर्टर मे कहीं तो मददगार लेकिन याद रखना उसके बाद भी आपकी दीनदारी पे कोई कमी ना आए। क्यों? ये वक्ती तौर पर आजमाइश है। जैसे कहते हैं ना कि ये जो सारोज और जॉयज़ है ना ये जस्ट डेज एंड नाइट्स होते हैं, ये पट रात पत दो पत रात। इसी तरह से ज़िंदगी में कभी खुशी कभी गम होता है ना। लिहाजा न रोज़े हमेशा खुशी न रोज़े हमेशा गम। मगर मोमिन यह ना आसान, मोमिन खुशी मज त अजर रटान, मोमिन गमस मज अजर रटान। खुशी मज अजर रटान अत मज करान अल्लाह ताला सुन शुक्रान, गमस मज करान सब्र, दशवनी मामला मज मिला खैर। लिहाजा थी याद कि हालात इन ज़िंदगी मज इन दीन वत नश डाला क्या उमूमन ना इंसानस कम साथ पेवान तो डगमगा कब जाता है, तभी जाता है ना जब कोई परेशानी आती है, जब कोई मुसीबत आ जाती है, तो उस वक्त आप सब्र से काम लेंगे। सो ये गो खुजू मा आतैनाकुम बिकुव्वा। नंबर 2 मा यहसलु लिगैरिका मिन अकूबतिन दपान यह कैसा कंस मुसीबत आव, मुसीबत इन द सेंस कंस पे गई पकड़, कंस आव कह अजाब, ठीक अल्लाह ताला सिंद तरफ दपान यह क्या बने, यह बने फीहि इबरतुन व इज्जतुन लक, यह बन चाने खतर इबरत नसीहत। मिसाल अस वुचान जवान गुजरान छना लक लक मरान, कुछ जाए नबर कन एक्सीडेंट गसान, कंस प्रॉपर्टी गसान लॉस, यह क्या सारी सानि खतर इबरत, यह नसीहत ताकि अस सुधरो, ठीक कंस मरन कंस कह तकलीफ वातुन यह माने खतर इबरत। लिहाजा रटजे अम मज पन्ने खतर इबरत। 3 उज़कुर फज़लल्लाहि व रहमति अलैक बिहाज़ल इस्लाम। तो वुच अल्लाह ताला कुत फजल तो पन रहमत अता कर इस्लाम से, यानी चे कस सारी खुद बड़ नियामत। अगर तुम नियामत शुमार कर बड़ नियामत कस चे सो दीन इस्लाम नियामत, तम वर मा बड़ चे कहीं नियामत। मगर वशकुर हु अला ज़ालिक, मगर तेल गो ना अत नियामत पे शुक्र तक कर। सो कि कर शुक्र, सो गो यह कि अवामिर अन बजा मनहियात नश बचुन। फलौलाहु अगर न इस्लाम आशे लकुन्त मिनल खासिरीन फिद दुनिया वल आखिरा, ज़ दुनिया मज नुकसान वालो अंदर, ज़ आखरत मज वो इस्लाम नबर सह क्या बज़र आ दुनिया बोड़ बार मालदार, यह कैपिटलिस्ट, यह सरमादार, यह आसूद हाल, यह लक्शरियस लाइफ स्टैंडर्ड ऑफ लाइफ गुजारान, लेकिन हकीकत में वो खसारे में
गो हकीकी ज़िंदगी तमिस यमिस दीन इस्लामस में ज़िंदगी आछे युस दीन इस्लाम नेबर छ कोई ज़िंदगी नहीं है। सुम्मा तवल्लैतुम मिन बअदि ज़ालिका फलौला फज़लुल्लाहि अलैकुम व रहमतुहु लकुंतुम मिनल खासिरीन। अल वक़फ़ात अत-तदब्बुरिया यम यथ मज़ गौरो तदब्बुर की कह पहलू छ सवाल हिंदी शक्ल मज सत सवाल करो बेस एड्रेस दपान लिमाज़ा वरदत हाज़िहिल आया बाद ज़िक्र कबाहि बनी इसराइल। दपान यह आयत क्या जाए यानी इन्नल्लज़ीना आमनु वल्लज़ीना हादू वन्नसारा वस्साबईन मन आमन बिल्लाह। दपान यह क्या जाए ये कि जर अम ब्रोट कर अल्लाह ताला बनी इसराइल हिंस कबी जुर्म बयान अम ब्रोट आव ना वन कि बनी इसराइल कस नाफरमानी कर मज वोनुक मूसा अलैहिस्सलाम दपस अच्छा वोन परवरदिगार मज रोटुक वोस तो कर तहज इबादत पत कर अल्लाह ताला तिमन पे पनुन गजब पत कर तिमन जिल्लत मस्कनत कर ना वह क्या जाए यह आयत कि अगर ईमान का आन यमो मज तो तमिस आह खौफ तो बेस सह गम किन ती वन दपान तिज वहाज़िही तरीक़तुल कुरान यह रूदमुत कुरानुक उसलूब यह तरीक़े कुरान क्या इज़ा वक़अ फ़ी बअज़ि नुफूस इंद सियाक़िल आयात बअज़ुल अवहाम येल ते इंसानस कह आयत समझनस मज हेकि कन्फ्यूजन गछित कह वहम गछित अमिस गो कह कन्फ्यूजन सह कन्फ्यूजन दूर करान कुरान मजीद पाने सह कित पट फला बुद्द अन तजिद मा यज़ीलु ज़ालिकल वहम रब सुन तरीक़ार कुरानुक तरीक़ार सह वहम कर दूर कन्फ्यूजन कर दूर यदन क्या कन्फ्यूजन गछा यदन गयो कन्फ्यूजन लिअन्नहु तंजील मन यअलमुल अशिया क़ब्ल वजूद क्या यह तम सिंद तरफ नाजिल कर यह कुरान युस प्रथ कह चीज़ जानान तम कि वजूद यह ब्रोट रब छुना मा काना वमा यकुन यह छुना यह कैसा गो या यह कैसा गछि यह सोरे इल्म रबस ती वन दपा वमन रहमतुहु वसिअत कुल्ल शैइन बे तम सज रहमत प्रथ कुन चीज़ गेराव कर वसत कर वल्लाहु आलम यन कि गयो कन्फ्यूजन दपा अन्नहु लम्मा ज़करा बनी इसराईल व ज़म्महुम तिकाज पचमन आयतन मज कोर अल्लाह ताला बनी इसराईल हिंद मजम्मत यम कर नाफरमानी पत कर अल्लाह ताला तिहंज मजम्मत मोन यमन पे नाराजगी इथे पे यम बने जिल्लत वल मस्कनत वल वगैरह व ज़करा मआसीहिम बे कर तिहंद गुनाह जिक्र व क़बाइहिम बे तिहंज कभी बुराई कर जिक्र रुब्बमा वक़अ फ़ी बाज़ि नुफूस दपा कस क्या यह कन्फ्यूजन गछित अन्नहुम कुल्लुहुम यशमलहुम ज़म क्या अमिक मतलब गो युस ति बनी इसराइली ओह चाहे तम ईमान ओना या नहीं ओना तिमन सारनी यी मसल छना यी यानी अगर बनी इसराइल दपित वो ना पत कुन आयत बैनत अंदर कि अल्लाह ताला सुन गजब गो तिमन पे मतलब गो बनी इसराइल किस अकिस अकिस नफरस पे रब सुन गजब चाहे सह ईमान वोल आसि या इथे पटन अल्लाह ताला सुन यानी यमन पे गई जिल्लत यमन पे गई मस्कनत क्या अमिक मतलब गो कि अकिस अकिस बनी इसराइली फर्दस पे ती समझावान दपा फ़अरादल बारी तआला अल्लाह ताला सुन मकसद ओस इराद ओस अन युबय्यिना मन लम यलहक़हु ज़म मिनहुम बिवसफ़िह कि यमन नम सिफत आसन तिमन पे सह मामला तिमन पे अल्लाह ताला नाराज जैसे उम्मत मुस्लिमा अगर उम्मत मुस्लिमा उनकन मसैलन मज तो या मुसीबत आजमाइशी या कह अजाब क्या मतलब गो यह अजाब ओ सारे खतर अजाब कि यह अजाब कह खतर आजमाइश यह मसला है। वलम्मा कान अयज़न ज़करा बनी इसराइल खस्सह यूहमुल इख्तिसास बिहिम तवे कोर अत मज खसूसन जिक्र ताकि कह कन्फ्यूजन गम सारी ना अम मज नम सिफत आसन कम सिफत यम ईमान और रब्बस यम आखिर किस दोस्तन ईमान अमल सालिह कर तमिस पे हम चीज़ कहें बे दपान ज़करा तआला हुक्मन आमन बे ब्या चीज़ कह वन है शायद यह बनी इसराइलन योत तिम योज कर नाफरमानी तिमन योत पे गो गजब लिहाजा अगर अस करो नाफरमानी अस गि गजब शायद नाजिल ये गो ब्या कन्फ्यूजन दूर सह क्या गो दपान आमन यशमलु तवाइफ कुल्ला यह प्रथ कुन मजहब वलिस अस उम्मत मुस्लिमा अगर अस मज यम नाफरमानी अस त्रो अल्लाह ताला सज किताब अस करो नाफरमानी अस पे क्या कर अल्लाह ताला यम अजाब यम कमन कर बनी इसराइल लियत्तज़िहल हक़ ताकि हक़ गछि वाज़िह व यज़ूलु तवहम वल इश्काल इश्कालात कन्फ्यूजनस वहम यम चीज़ गछन दूर। नंबर 2 सवाल इला माज़ा युशीरु अख़्ज़ु मा अंज़लल्लाहु बिक़ुव्वतिन फिल आया दपा यन कुन इशार कि यमन आव मजबूती सान रटू रटन क्या मजबूती सान या रब छना वन वइज़ अख़ज़ना मीसाक़कुम व रफ़अना फ़ौक़कुम तो ये यमन सत एग्रीमेंट कोर वाद कोर पे थोक हेर कन तूर पहाड़ी अयजान वोन खुजू मा आतैनाकुम बिक़ुव्वा हे रटू सा मजबूती सान यमन क्या रटन मजबूती सान ती वन दपा ये हसा मुराद अल मुराद बिलक़ुव्वा अल जद वल इज्तिहाद अतन मुराद तुम करियो मेहनत तुम करियो कशमकश तुम करियो स्ट्रगल तौरात के तलीमातन पे व अदम तकासिल व तगाफुल और युस तुम सुस्ती छो करान युस तुम गफलत करान यह त्रयू यानी दीन किस बारस मज सुस्ती तो गफलत त्रयू दीन किस बारस मज करियो मेहनत यही मकसद तौरात किस बारस मज करियो मेहनत सो रटियो तथ पे करियो मेहनत। 3 सवाल
لماذا جعل اعتداء اليهود في السبت مع أنهم حفروا اليوم الجمعة دپان یہندِ خٲطرٕ کیازِ آو یہوٗدن ہٕنٛدِ خٲطرٕ یہِ وننہٕ بٹوار حالانکہِ تِمو جمعہ دۄہٕے نافرمٲنی کٔر تِمن کیازِ آو یوم سبت وننہٕ نافرمٲنی کر کٔر تِمو کٔر جمعہ دۄہٕے کھٔنۍ تِمو تِم دۄب وۄب وغیرہ مگر یِمن کیازِ پیوٚو ناو اصحاب السبت مانا اوس مگر مسلہٕ چھُ نافرمٲنی گٔے نا جمعہ دۄہہِ پٮ۪ٹھٕے وۄنۍ دِ شیخ جواب دپان وإنما جعل الاعتداء فيه مع أن الحفر في يوم الجمعة دپان اگرچہِ تِمو کھٔنۍ یِم چاہ یِمن گاڈن ہٕنٛدۍ خٲطرٕ جمعہ دۄہٕے مگر لأن أثره الذي ترتب عليه الإسيان گۄنہُک اثر کر اوس پیوان بٹوارِ دۄہ تمیُک اثر کر اوس پیوان گۄڈٕ تر بیاکھ چیٖز فکر ییٚلہِ اِنسان گۄناہ کرِ نا پیوٚو نا اثر وۄنۍ چھُ عقوٗبتُک شِکار گژھان اللہ تعالیٰ سٕنٛدِ عذابُک شِکار گژھان وهو دخول الحیطان للحیاض تِکیازِ یِمن دۄہن منٛز آسہٕ یعنی جمعہ دۄہ ٲس پتہٕ یِم کھسان وسان بۄن کُن پتہٕ آسہٕ بٹوارِ دۄہ آسان یِم کتھ منٛز گٔمٕژ ہُمن کھۄڈن انٛدر ہُم ٲسۍ پتہٕ یِمن آرام سان کران شِکار یکو فی یوم السبت اوس گژھان بٹوارِ دۄہ اچھا بیاکھ سوال چھُ ژوٗرِم لماذا خُصت الموعظة بالمتقین یہِ کیازِ آو وننہٕ کہِ نصیحت رٹان صرف پرہیزگارٕے یوت کیٛاہ نصیحت چھنہ سارنٕے خٲطرٕ نصیحت کیازِ آیہِ خاص کرنہٕ پرہیزگارن سۭتۍ متقیٖنن سۭتۍ تِکیازِ ولکنها لا تكون موعظة نافعة الا للمتقین نصیحت یی کرنہٕ سارنٕے مگر نصیحتس تُلہِ فٲیدٕ کُس یُس اللہ تعالیٰ آسہِ کھوژان سٲری تُلن نہٕ فٲیدٕ مثال چھےٚ نا حلوٕچ یہِ چھےٚ نا حلوٕچ مثال نفرن رٔکِو نہٕ حلوٕ مجمہٕ أمۍ ووٚن دوٚپُن یہِ چھُ سارنٕے خٲطرٕ ییٖتۍ لُکھ مےٚ برونٛٹھ کَنہِ چھِ بہٕ کیٛاہ دِمہٕ یِمن مگر کٲنٛسہِ چھُ میادس تکلیٖف سُہ ہیٚکہِ حلوٕ کھٮ۪تھ نتہٕ اوس نا أمۍ حلوٕ ووٚنمُت سارنٕے خٲطرٕ تی گوٚو اچھا واما من عداهم دپان یِم امہِ ورٲے چھِ یِم نہٕ رۄبس چھِ کھوژان فلا ينتفعون بالآیات تِم تُلن نہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدِ آیتن فٲیدٕ یعنی تِمن بیٚیہِ میلہِ نہٕ نصیحت کِہینۍ تِمن وایہِ نہٕ سۄ نصیحت کِہینۍ نصیحت کٔمِس چھِ وایان ییٚمِس شرٛپن بانہٕ آسہِ تِم گٔے متقیٖن پوٗژِم سوال مل حکمت فی امر اللہ تعالیٰ لہم بذبح بقرہ رۄبن کیازِ ووٚن یِمن گاوٕے کٔرِو ذبح بدل کیازِ کانٛہہ جانور کیازِ آو نہٕ وننہٕ ذبح کٔرِو آوا سمجھ اچھا بیٚیہِ چھُ ییٚتٮ۪تھ مسلہٕ اکھ چیٖز کہِ گاو کیازِ آیہِ مطلب یہِ چھُنہ معاملہٕ کہِ یِمن کیازِ ووٚنُکھ یہِ گاو کٔرِو ذبح یِمن کیاہ مسلہٕ اوس گوٚمُت اتھ چھُ بعض اسرٲیلی رِوایتن منٛز آمُت دپان أکۍ شخصن اوس سۄ ٲس تٔمِس بابتھٕر پراپرٹی ہِنٛدِس لالچس منٛز چھُنہٕ کیاہ مٲرِتھ تٔمۍ ژھُن پیترٕے مٲرِتھ تاکہِ پراپرٹی کٔمِس گژھِ لارٕنۍ مےٚ پتہٕ تُجِن سۄ لاش لگٲوٕنۍ بیٚکہِ سٕنٛدِس دروازس پٮ۪ٹھ بظٲہِر ییٚتٮ۪ن ثبوٗت کتٮ۪تھ مِلہِ لاش یِمن گوٚو پانہٕ ؤنۍ اختِلاف ہے یہِ کٔمۍ کوٚر قتل تہٕ پتہٕ گوٚو أتھۍ بارس منٛز آیہِ موسیٰ علیہ السلام نِش دوٚپُکھ اَسہِ وَن تہٕ حظ پھلٲنۍ سُنٛد قتل یِم چھِ مگر اسرٲیلی رِوایت واللہ تعالیٰ عالم کیاہ چھُ لیکن یہِ چیٖز چھُ کہِ یِمن آو وننہٕ گاو أنۍوُن پتہٕ ییٚلہِ تُہۍ سُہ ذبح کٔرِوُن تمیُک اکھ تان تُلِو تمہِ سۭتۍ ترٲیِو ژٔنٛڈ أمِس مقتوٗلس یُس یہِ قتل آو کرنہٕ ٹھیٖک یہِ گژھِ زنٛدٕ یہِ وَنہِ بہٕ کٔمۍ کوٚرُس قتل یہِ چھنہٕ پتہٕ پتہ کینٛہہ کہِ ہُے چھا واقعہ گوٚمُت کیاہ چھا واقعہ کیازِ صحیح رِوایتو منٛز چھِنہٕ یِم چھِ تفسیٖرن منٛز آمٕتۍ بنی اسرٲیلی رِوایتن منٛز وۄنۍ چھُ سوال کہِ ٲخٕر گاوٕے کیازِ آو یِمن وننہٕ ذبح کٔرِو اوٗنٹ کیازِ ووٚنہوکھ نہٕ ژھاوٕج کیازِ ووٚنہوکھ نہٕ یہِ چھُ معاملہٕ دپان تِکیازِ قال الماوردی امام ماوردی رحمہ اللہ کران بیان دپان وانما اُمیرُ واللہ عالم رۄب چھِ بہتر زانان شاید آسٮ۪کھ ییٚمہِ موٗجوٗب آمُت وننہٕ بذبح البقرہ دوٗنہ غیرہا کہِ گاوٕے کٔرِوُن ذبح باقیو جانورو کھۄتن لأنہا من جنسِ ما عبدوہ من العجل تِکیازِ ییٚمِس یِمو پرستِش کرے نا سُہ کیاہ اوس سُہ اوس أہنٛدِ جنسہٕ منٛز پرستِش کٕہٕنٛز کرے یِمو ؤسۍ سٕنٛز وۄنۍ اوس کٲنٛسہِ جنسہٕ منٛز چھُ ییٚمہِ سٕنٛدِ جنسہٕ وۄنۍ کیاہ گژھِ اَمہِ سۭتۍ لِیُحوَّنَ عِندَہُم ما کانَ یرونہ من تعظیٖم تاکہِ یُس یِمن ؤسۍ سُنٛد یہِ تعظیٖم اوس نا دِلس منٛز سُہ نیرِ نٮ۪بر یِمو کوٚر نا یِمو کوٚر پنُن معبوٗد پانے ذبح ییٚلہِ معبوٗد ذبح گوٚو اَمہِ سۭتۍ کیاہ توٚر فِکرِ بابا یہِ نہ چھُنہٕ سانہِ حاجت روا یا مُشکِل کُشا نہ بنہِ یہِ کِہینۍ نہٕ ول یعلم بِاِجابتہِ ما کانَ فی نفوٗسِہِم من عبادہ بیٚیہِ اوس اَمہِ سۭتۍ یہِ تہِ کرُن اللہ تعالیٰ ہس یِمن ٹیسٹ وُنہِ کوٗتاہ چھُ یِمن أمِس ؤسۍ سُنٛد محبت دِلس منٛز تۄہہِ سمجھ تہٕ لہٰذا اَمہِ سۭتۍ گژھِ ہا یہِ تہِ واضح ییٚلہِ یِمو پتہٕ سُہ ذبح کوٚر لہٰذا مۄکلیو یہِ سورُے تعظیٖم تہِ تہٕ بیٚیہِ مۄکلیو محبت تِہُنٛد شیٚیِم لماذا رد موسیٰ علی السؤالِ قومہ بقولہِ دپان موسیٰ علیہ السلامن کیازِ کوٚر یِمن پٮ۪ٹھ رد ییٚلہِ یِمو ووٚنُس دوٚپہوس قالوٗ اتتخذُ ہُزوا کیاہ تُہۍ چھِو اَسہِ ٹھٹھٕ کران موسیٰ علیہ السلامن کیاہ ووٚن اعوذ باللہ ان اکوٗنہ من الجاہلین بہٕ چھُس اللہ تعالیٰ سٕنٛدِ پناہس منٛز یِوان کہِ بہٕ بنہٕ جٲہلو اندر دپان لأنہ لا یلیٖقُ بالعقلاء والافاضل دپان اہلِ عقلن ہٕنٛدۍ خٲطرٕ یِم دانا انسان آسان فضیٖلت وٲلۍ انسان آسان تِمن چھُنہٕ یہِ شاین نِشان کہِ تِم آسان ٹھٹھ تہٕ مزاق کران کیاہ تر فِکرِ مےٚ یُس عقل منٛد آسہِ سُہ کرِ نہٕ کٲنٛسہِ ٹھٹھٕ وۄنۍ یُس ٹھٹھٕ کرِ سُہ کیاہ آسہِ تیٚلہِ سُہ چھُ بیوقوٗف یُس کٲنٛسہِ مزاق کرِ پانس برونٛٹھ کنہِ آسہِ نفر پتہٕ آسہِ تٔمِس کُنہِ رنگہٕ مزاق کران کتھِ رنگہٕ کران مزاق ٹھٹھٕ کران سُہ چھُ بیوقوٗف فإنه أخص من المزح
لأن في حدو مزحن مع اور خصوصا ییٚتٮ۪ن کیٛازِ وَنان استعزا تِکیٛازِ یَتھ استعزاہَس منٛز چھِ آسان بیٚکہِ سٕنٛز تحقیٖر یاد تھٲیزیو کیٛاہ آوا سمجھ اکھ گوٚو کہِ کانٛہہ کَرِ جوک یہ ایک بات ہے مِثال کٲنٛسہِ وَنہِ جوکَس منٛز کانٛہہ کَتھ اَسنٲیِن یہِ تہِ چھُ مزاح بیٛاکھ گوٚو یہِ چھُ جوک کران تَمہِ آیہِ یُس أمِس برونٛٹھ کَنہِ چھُنہ یہِ چھِ أمۍ سٕنٛز تحقیٖر اَتھ منٛز کران یہِ چھِ أمِس حقارت زانان اَتھ منٛز یہِ چھِ أمِس عزتَس کمی کرناوان اَتھ منٛز آو سمجھ تو اس اعتبار سے کہتے ہیں کہ یہ چھُنہٕ شایہِ نِشان آسان اہلِ عقلن تہٕ اہلِ فضلن بیٚیہِ ان المزح لا یلیٖقُ فی المجامع العامہ بیٚیہِ چھِنہٕ آسان مطلب لُکن ہُنٛد چھُ اکھ مجمہٕ کُنہِ جایہِ اکھ گرُپ چھُ کُنہِ جایہِ أسۍ بیٚہمو کٲنٛسہِ ٹھٹھٕ کرنہِ أمِس والو عزت أسۍ چھِنہ اگر تُہۍ وٕچھِو لۄکٹٮ۪ن بچن تہِ چھِنہ دپان مےٚ ؤنۍ زِ ہا مگر پننہِ جایہِ ؤنۍ زِ ژےٚ ووٚنُتھ مےٚ عزت تِمن تہِ چھُ یہِ احساس آسان یعنی عزتِ نفس چھُ بوٚڑ چیٖز اگر ژےٚ وَنُن تہِ چھُے نہ نصیحت تہِ چھِنہ کَرٕنۍ کانٛہہ چیٖز تہِ وَنُن تہِ یہ بھی پٔرسنل میں کہے آپ لیکن جب آپ سارے لوگوں کے سامنے تو یہِ چھُ أمِس باسان مےٚ گوٚو عزتِ نفسَس وٲژ مےٚ ٹھیس لہٰذا کٲنٛسہِ ہِنٛدِ عزتِ نفسَس چھَنہٕ ٹھیس واتناوٕنۍ کینٛہہ علی انہُ لا یلیٖقُ بمقامہِ اور خصوٗصن ییٚلہِ رسوٗل آسہِ اللہ تعالیٰ سُنٛد پیغمبر آسہِ تٔمِس شوٗبیا یہِ کَرِ ٹھٹھٕ منٛز کٔرِل ہرگز نہٕ کینٛہہ ولذا تبرأ منہُ تَوَے کوٚر موسیٰ علیہ السلام برات اَمہِ نِش کہِ بہٕ چھُس نہٕ جٲہِلو اندر کینٛہہ بہٕ بیٚہمہٕ ٹھٹھٕ تہٕ مزاح کرنہِ آو سمجھ اور سٔتِم تہٕ ٲخری سوال ما خطوٗرہ التعنت والتشدد فی الدیٖن دپان دیٖنس منٛز سختی تہٕ شدت کرنہٕ سۭتۍ کم خطرات چھِ وٕچھِو دیٖن کیٛاہ چھُ اعتدال انصافس پٮ۪ٹھ مبنی تبسُتس پٮ۪ٹھ مبنی لیکن ییٚتٮ۪ن ژٕ دیٖنس منٛز شدت کرکھ سختی کرکھ تتھ نیرن خطرات تتھ نیرن ڈینجٲرٕس تتھ نیرن نتٲیِج غلط سُہ کِتھ پٲٹھۍ درٛاو سُہ گوٚو نہ یِہوے کہِ یِمو کوٚر اعتراض صرف ٲسۍ وَنان گاو کِژھ حظ یِمن آیو ونٛنہٕ کٔرۍتون اکھ گاوا ذبح اَنیکھ گاوا تہٕ کریکھ ذبح تہٕ مۄکلیو مسلہٕ مگر یِمو لٔج نہ قٲتِل کرٕنۍ یوٗت یِمو زیادٕ اتھ منٛز خوٗن نٔتیٖجہٕ کیٛاہ درٛاو اللہ تعالیٰ ہن ترٲے یِمن تیٖژ سختی پتہٕ کِتھ پٲٹھۍ أنۍ سۄ گاو تی وَنان دپان فلو لم یعترضوا لأجزأت عنہم ادنى البقرہ اگر نہٕ یِم اعتراض کران نہ کِہینۍ یِم انن کانٛہہ تہِ گاو کریکھ ذبح تہٕ مۄکلیو مسلہٕ مگر ولکنہم شددوا فشدد علیہم ییٚلہِ یِمو سختی کٔر اللہ تعالیٰ ترٲے یِمن مزیٖد سختی یِمو لٲج اتھ منٛز یہِ سُہ کھنُن یہِ چھِنہ وَنان سُہ کھال اُتارنہٕ نتیٖجتن اللہ تعالیٰ تہِ تھٲے یِمن پتہٕ تمے اعتبار حتیٰ انتہوا الی بقرہ لاسٹس آیہِ یِمن وننہٕ سۄ گاو أنزیو التی اُمروا بذبحہا یۄس یِمن حُکم آو کرنہٕ سۄ کٔرِوُن ذبح فوجدوہ سۄ درٛاے تٔمِس شخصس نِش عند رجل لیس لہُ بقرہ غیرہا تٔمِس ٲس نہٕ بیٚیہِ اَمہِ ورٲے کانٛہہ گاو کِہینۍ تٔمۍ کیٛاہ کوٚر یِمن تٔمۍ دوٚپ دوٚپُن آز پھسے یِم بہٕ دِمہٕ یِمن قۭمتھا کوٗتاہ قۭمتھ ہیوٚتنکھ فقال واللہ لو انقصہا من ملء جلدہا ذہبا یوٗت کال نہٕ أہنٛزِ بستہِ برابر مےٚ سۄن دِیِو بہٕ مانو نہٕ یعنی مِثال کے طور پر یہِ کٔرٕکھ ذبح پتہٕ چھِنہ نیران أمِس بستہٕ تتھ بستہِ پٮ۪ٹھ گژھِ سٲرسٕے بستہِ پٮ۪ٹھ سۄن واتُن یہِ کوٗتاہ گوٚو نتہٕ ٲس سمپل ٲسمٕژ ہُتٮ۪تھ انٕنۍ گاو مۄکلیو قٕصہ یوٗت قۭمتھ اوس نہٕ دیُن مگر یِمن پیٚیہِ سختی اَمہِ موٗجوٗب تِکیٛازِ یِمو کٔر کِشکانجہِ اتھ انٛدر لہٰذا گژھِ نہٕ انسان زیادٕ پتہٕ سُہ کِشکانجہِ کرُن فاخذوہ فذبحوہ پتہٕ روٚٹ یِمو یہِ گاو تہٕ پتہٕ کٔرِکھ یہِ ذبح سبحانک اللہم وبحمدک اشہدُ ان لا اِلہَ الا انت استغفرک واتوب الیک